नमस्कार, प्रणाम। हर हर महादेव। हम प्रभात पांडे रुआ सबके प्रणाम करते हैं। और आज हमने के संगे बहुत ही सुप्रसिद्ध कवि, गीतकार, आदमी बड़े भैया महेश परदेसी जी हमारा साथ में बनी। और यहाँ के लिखल एगो गीत हम आज गौले बनी, लागल बा पुष्पा 2 फिल्म में धनिया, चलो ना तो के दिखा दी। और सुनी कुछ भैया भी कहल चाहते नहीं रुआ सबसे। हम महेश परदेसी रुआ सबन के दिल से नमस्कार करतनी। ये बतावे चाहतनी कि हमार MPH म्यूजिक चैनल बा, जौन चैनल से प्रभात जी के एक बहुत बढ़िया गाना आ रहल बा, जौन की अभी रिलीज होके वाला बा पुष्पा 2 फिल्म 5 तारीख के। वही उपलक्ष्य में वही आधार पर एगो गाना बा कि एगो औरत कहती है कि आज ले हमरा के ना कोनो शहर घुमौनी ना कोनो मेला बाजार घुमौनी, तो बड़ा सुंदर एगो फिल्म लागल बा, चली ना दिखा दी। तो यही पर बात बाटे पुष्पा 2 फिल्म के ऊपर। तो रुआ सबने गाना के सुनम आ सुन के अपन प्यार दुलार आशीर्वाद दे। हम ई गाना बहुत जल्दी रुआ सबन के MPH म्यूजिक यूट्यूब चैनल पर आवे वाला बा। प्रभात जी के दिल से सपोर्ट करी, सबे अपन प्यार दुलार आशीर्वाद दी। यहाँ के गाना सुनी, शेयर करी, कमेंट करी जी कैसन गाना रुआ सब सुने के चाहते नहीं वैसा कभी जी इहो रुआ बता देंगे के ट्वीट करता साथ में गाना के। अभी तो फाइनल अभी ना बता, मैंने अब के बढ़िया कलाकार गाई। अच्छा, हाँ, डुइट गाना बाटे, हम बता देब रुआ सबन के, ठीक बा। एगो अंतरा सिंह प्रियंका छोटी बाड़ी, उनके से गवाई भी गाना, ठीक बा। रुआ सबके प्रेम स्नेह बना रहे। धन्यवाद। अंतरा सिंह छोटी गई हैं, उहे गाना गई हैं। गवा के रुआ सबन के हम भेजा तनी, अपन प्यार दुलार आशीर्वाद देहब। सर्च कर लेम MPH म्यूजिक, यही पर यहाँ के गाना आई, ठीक बा। ओके, बाय, लव यू, जय माता दी।